थाने हगळा ने बहुत बहुत, जको एड़े संतां री महिमा होवे। एक छावली और करता पछे पाठ रा पांच भजन हो जाई। पांच भजन होया पछे देवता राजी होवे। बडेरा आदमी केवता ने पाठ रा पांच होणा जरूरी है। एक छावली और करता पाठ री अपर छावलियां होवे। भोमिया जी री छावली, भैरू जी री छावली, माता जी री छावली, नखत बना री छावली, हरिराम बाबे री छावली, क्योंकि ए छावली वाला देवता होया। बालाजी रा भजन, बालाजी महाराज रा भजन होवे, सत्संग री बाणी, बाबा रामदेव जी महाराज री सायळ, जाम्भे जी महाराज री साखी, ए आपो आप री पदवी होवे, हैं? और पदवी होवे नी, जद जा अपणा रे देवता राजी होवे, तो आपां रे मारवाड़ ई धरती रे मांयने कीर्ति किया करे, देवता ने कीर्ति करनी है भाई, सोलवा। देवी रा होवे सोलवा, और भोमिया भोपाळा री होवे कीर्ति। आपां हाथ जोड़ कीर्ति करां नी जणे आपां रे माथे प्रसन्न होवे, जणे आपां रो कोई दुख दुबुजिया होवे नी जिकी अळगी हो जावे। इर वास्ते जय बोलिया करे, सगळे तन मन ऊं जय बोलो, बोलो नागणेच्या मात की जय हो, जय हो। देखो, गावणे रे मायने तम हाजरी लगावा, बाकी गाणे रो नाम आवे नी कठी गायबे रो। जणे तो म्हारे महाराज गुरुदेव सीताराम जी पंचारिया याद आवे। बा गायकी अलग होती, बो लटको ही अलग होतो। बहुत सुरीला कलाकार है सीताराम दादो। आज बांरी बाणी है जिकी बा मुखारबिंद ऊं अमर होगी। म्हारे तो घणा ही बड़ा बहनोई है, बाकी खूंटी को बूंटी नहीं है। म्हे एड़ा कलाकार कठूं लावां? हाँ, बेड़ा कलाकार सुरीला स्वर्गवास रामनिवास जी राव, मोहन जी झाला साहब, रामदास जी रामावत काकड़ाला, एड़ा गाय भी कम मिलेला भलो। हाँ, सुणने वास्ते ही कम मिले। श्रोता होता नी जिका ई हुणता के वास्ते में है। इर वास्ते हमें बस हाजरी कर मानां के बस आपां कीर्ति करला। और थे ही देखो भाई, ए महाराज सीताराम दादा रा हाळा है, कई के चेला है, इयां कर धाको धिके है। बाकी बात री गावण आळी टेम आ जावे नी, जणे म्हारे तार जी हाउंड आळा हामा हामा देखे के महाराज थाण जागे जय हण महाराज गावता नी। हूँ महाराज ने लियो, महाराज आए जण थे को ठहरो नी हमें। आ बात है। बोलिए श्री भोमिया जी महाराज की, सिद्ध श्री नखत बना की। जननी जिणे तो ऐसा जिणी रखे दाता के सूर। नहीं तो रहीजे बांझड़ी तू मती गमाजे। जननी जिणे तो चार जिणी रे मत जिणजे 40। चारूं रण में बाजसी के चार घणा के 40। कवि ने बड़ी अच्छी बात लिखी है, जननी जणे तो ऐसा जिणे के दाता के सूर। जलम तो 12 होया है, और बांरो धरती माथे अमर नाम होयो है भलो, और बे धरती माथे आ जाणिया है। और आया आपां भी हां, पर नाम बेड़ो कर जाणो है, किन की जो लारे लोग याद करे, लोग झुरे, बाने तो है जलम लेवणो और पाछो जावणो, और नहीं जण वा काळी बळ डाल दे, जमाड़ो मेलड़ो है माथे, बेतो बेतो बुआ जाई जण कहती वा लारे कोई जाणे भी कोनी को। हाँ, जननी जिणे तो ऐसा जणी के दाता के सूर, नहीं तो रहीजे बांझड़ी थारो मती गमाजे नूर। जननी जिणे तो चार जिणी मत जिणजे 40, और चारूं रण में बाजसी के चार घणा के 40। नाम तो अमर करे जणे एक आधो ही घणो ही होवे जको धरती माथे कर दे, और 21 पीढ़ी तिर जावे। एक घर रे मायने चाहे सूरबीर होवे, चाहे देवता होवे, चाहे भगत होवे, एक घर रे मायने एक हो जावे पीढ़ी रे मायने, 21 पीढ़ी तो नाम ऊं तिर जावे। काई बात करो? आ पेलाद जी भगत आळी टेम होड़ी है, कह्यो पेलाद, हिरणाकुश रे कुळ रे मायने थारो एक रो जन्म होयो है, पण थारे नाम रे माथे लारे 21 पीढ़ी है नी जिकी तिरी गई। अर वास्तव में तिरी है। आज 21 पीढ़ी होई ज कोनी, थोड़ी ही होड़ी है। तो इर वास्ते जठे भोमिया भोपाळ होवे और धरती माथे नाम अमर करे नी जण एक ही घणा ही हो। पाबूजी राठौड़, क्या बात है, नाम राठौड़ रो आवे नी जण पाबूजी रो नाम सगळा पहली आवे। और बांरो नाम धरती माथे अमर हो गयो है। तो जिसी प्रकार आज आपां भोमिया जी महाराज ने याद करां और ये धरती माथे होया है, आपरो परिवार री रक्षा करी, भाइयों री रक्षा करी, और धर्म री रक्षा करी, धरती री रक्षा करी, गौ माता री रक्षा करी है, और भगवे भेख री रक्षा करी। जद जा आपणो ई धरती माथे भोमिया भोपाळो रो नाम अमर होयो। काई केवे देखो, रमता पधारो मारे, अब जियो रे भोमिया, हे रमता पधारो देवळ माय थे तो, अरे रमता पधारो देवळ माय, अरे सिंवरां थाने मैं तो आज जी। अब जियो रे भंवर सिंह, अब जियो रे भोमिया, रमता पधारो देवळ माय थारो। अरे रमता। रे भोमिया, म्हारे चटिया रे मां दलदली नाच रे। म्हारे चटिया रे मां दलदलती रात। अरे भगतां रे हेलर बेगा आवजो रे मीरा। अब जियो रे भोमिया। और आज रो जागरण एक शाम श्री भंवर सिंह जी भोमिया जी महाराज के नाम जागरण लाग रियो है। भोमिया जी महाराज रो धाम मैणसरी कांकड़ और नारनौत राठौड़ा रे ढाणियां रे मायने भोमिया जी महाराज रो धाम और बीं धाम रे ऊपर आज जागरण लाग रियो है भंवर सिंह जी भोमिया जी महाराज रे नाम रो। और गुरु कृपा डीजे साउंड आज री रिकॉर्डिंग कर रिया है ताराचंद जी सोनी सिंधगर वाला। और यूट्यूब चैनल गुरु कृपा डीजे साउंड, आज रो जागरण आप यूट्यूब में देखोला। हाँ, तो गुरु कृपा डीजे साउंड सिंधगर वाला रे यूट्यूब चैनल रे माथे मिलेला, आप सगळा ही बैठा ही आवोला। हाँ, आज पहली बार जिका जागरण लगा रिया है, जिका परिवार वाला भोमिया जी महाराज ने माने, पहली बार आज छावलिया भोमिया जी महाराज री होवेला, कई भोमिया जी महाराज रा परचा उड़ा जिका थाने हुणावांला। और बड़ा भाव छावलिया हुणोला, सुबह शाम घर रे मायने आरती सहित बजावोला तो बड़ा भोमिया जी महाराज थारे माथे प्रसन्न होवेला। तन मनूं भोमिया जी महाराज ने मानोला तो घर रे मायने अन्न धन रा भंडार है जिका भरियोड़ा राखेला। और ऑर्गन बजा रिया मुकेश भाई सिंधु निवासी, ऑटोपेज बजा रिया सुंदर भाई सैन, ढोलक बजा रिया है शंकर भाई देसर निवासी। और आज बाल कलाकार दो पधारियोड़ा है, एक अठीने बैठा है, देख लो, हैं? एक में बठीने बैठा, दोनों ने रजाई नीचे देवड़ा में ही कलडो पड़े बैठा। हाँ, टाबर हो, थोड़ा जटियोड़ा रो। टाबर है जिका बैठा रहे। बाल कलाकार नरपत नागौरी, हुणो ही हो थे रोजीना ही। आज हैंद रो हुणना है, बोलो। और अठीने म्हारे मनोज भाई बीकानेरी, इने नागौरी है, इने बीकानेरी है। अब मैं हाँ पीछे। हाँ। जय हो। वाह भाई तार जी, क्या बात है। झींझा बजावे भाणो, बाबूलाल पंचारिया। और जितना भी मान भाव सूं पधारिया है, जिका भी भोमिया जी महाराज ने माने, सबां ने बहुत बहुत धन्यवाद है। और उनको भोमिया जी महाराज की कृपा थारे माथे क्यों बणियोड़ी रेवे, हर साल थे भोमिया जी महाराज ने याद करता रेवोला, तन मनूं मानोला, कणी दुख री बेळा में याद करोला, जण ठा पड़ेला के भोमिया जी महाराज रा परचा है या नहीं है। और दुख री बेळा में आडा होवे भाई, देवता होवे भला। और बीं देवता ने आपां मानां, चाहे भले नखत बना होवे, चाहे भोमिया जी होवे, चाहे हरिराम बाबा होवे, याद आवे नी जण के हाँ बेटा आज पांचम होती, बाबे ने प्रसाद करियो कोनी। क्योंकि हावण भादवे में बांडी पलटे तो पीछू सरप गोईरा रो जोर ज्यादा होवे। इर वास्ते डरता दुनिया धोके, जठे चमत्कार वेला बठे नमस्कार दुनिया करने वास्ते आवे। तो मैं बहुत बहुत ढाणियां वाला हगळा ने धन्यवाद देणा चाहूँ। इन म्हारे हगळा ही गुरु जसनाथ जी महाराज रा परम शिष्य विराजमान सिद्ध और अठीने हगळा ही भोमिया जी महाराज भक्त विराजमान है परिवार सहित। और अठीने तार जी होना ही है। गायक कलाकार संपत उपाध्याय, गांव मुंजासर, रेवे सिवाई बस्ती गंगाशहर बीकानेर। पण कलाकारां ने हगळा ने हुणिया उठ जाया मती ना। बहुत बहुत धन्यवाद है जो कोई इत्ते ही रमानी तो जाप तो करियो है पक्को। हाँ, हाँ, अन हुण पणार पर जाणा है। ए हुए कोन, टाबर चंचल खड़ा है। ए मने तब याद, इने नागौरी है, इने बीकानेरी है। और हूँ पीछे हमें। पण थे म्हारी लाज राख्या भलो। बोलो भोमिया जी महाराज की। धन्यवाद। और विशेष पुजारी भोमिया जी महाराज रा परिवार रा, कुटुंब परिवार, बाने भी बहुत बहुत धन्यवाद है। लेकिन भोमिया जी महाराज रा भाणेज मोहन सिंह जी सिसोदिया पांडरी नाडी धाम, वे भी पधारी और नखत बना रा भगत है, हैं? और आज नानाणे रे मायने क्या बात है, रम गया, म्हाने तो दिखे ही कोनी पाछा। इयां कई, चलो कोई बात नहीं। तो आज वो जागरण लागे भोमिया जी महाराज रे नाम रे ऊपर, जितना भी मान भाव सूं पधारिया सबां ने बहुत बहुत धन्यवाद। अमर हो जाओ, चलो भैया। चाय पी ली हगळा। बड़े बाबू दोनों हाथ उठा अपणा जयकार लगे। बोलिए श्री भोमिया जी महाराज की, कुलदेवी नागणेच्या मात की, बोलो करणी जी महाराज की, सच्चे दरबार की, गुरु गोरखनाथ जी महाराज की। जय हो, जय हो।